जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल विनी सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है, अभी पितर चलत हे, तो आज पितर के ना 13वां दिन हरे। तो आज ना हमर ससुर ला मानथन संगवारी हो, तो ओकर लिए मैं का का बनात हूँ, कैसे बनात हूँ तेला आप मन ला दिखाहूँ। तो वीडियो ना लाइक कर दू, शेयर कर दू और कमेंट कर दू, और जे संगवारी मन नवा ना मोर चैनल में, ओमन ह सब्सक्राइब कर दू। तो संगवारी हो, चलो बनाथन अब। अभी ना एदे नहा धो के तैयार हो गए हूँ, काबर कि अभी पितर में ना बिना नहाए नहीं बनाओ संगवारी हो, नहा के ही बनात हूँ पूरा 15 दिन, है ना। तो चलो बने रहो व्लॉग में। और कौन कौन हा पितर मानत संगवारी हो, कमेंट करके बताओ। तो संगवारी हो, अभी मैं बनात हूँ सेवई। और देखो, मोटा वाला सेवई बनात हूँ। दूध ला चढ़ा देथों। तो चलो, आप मन बने रहो व्लॉग में। और वैसे वही का। तो संगवारी हो, अभी ये सब्जी बनाहूँ मैं ह। आज के दिन तो आप मन ला पता है कौन सी सब्जी बनथे, मतलब जे दिन मानथन ना, ओ दिन तो तोरई बनथे संगवारी हो। तब मैं वही सब्जी बनात हो, तोरई और बरबट्टी। और आप मन कौन कौन से सब्जी बनाथो संगवारी हो, कमेंट करके बताओ। वैसे हमन ह इतना ज़्यादा नियम तो नहीं मानन, काबर कि हमन ह रायपुर में रथन, मतलब गांव तरफ ना ज़्यादा नियम मानथे, और हमर यहाँ तो मतलब इतना ज़्यादा नियम नहीं चले संगवारी हो। तो ऐसे ही जितना मतलब मान पाथन उतना मानथन। अभी ये सब्जी ला बनात हूँ, ओकर बाद फिर ना रोटी वगैरह बनाहूँ। वैसे जे दिन आथे ना पितर, ओ दिन तो मतलब सब चीज़ बनाए ला पड़थे, सब्जी, दाल, रोटी, सब मतलब चावल, सब चीज़ बनाथे संगवारी हो। एदे बरबट्टी ला डालत हूँ, सादा बरबट्टी हरे। ये थोड़ा सा तोरई है, तोरई तो डालते ही बोलते सब्जी में। वैसे हमर तरफ तो ज़्यादा मिले नहीं तोरई, लेकिन ए टाइम ना मिलिस हे तो एदे माँ लिस हे तो बनात हूँ। और बाकी टाइम तो बनाए नहीं हमन ह तोरई के सब्जी। ऐसे हमर यहाँ खाए भी नहीं तोरई सब्जी ला मन ह, काबर एमा ना थोड़ा से मिठास रथे ना, तो एमन ला पसंद नहीं है। मोला तो अच्छा लगथे तोरई, गलका, ये सब ह। तो संगवारी हो, एदे मोर सब्जी ना भुंजा गे। अब ए साइड एदे चावल ला भी चढ़ा चुके हो संगवारी हो। आज मैं जल्दी उठ गे रहे हूँ, मतलब जल्दी से बनाना है ऐसा करके, तो टाइम से पहले बन गे रहिस आज तो, 9:30 बजे तक सब कंप्लीट बन गे। सब्जी बनात हव, ए साइड ना बड़ा ला डाल दे मैं ह, मतलब हूम दे बर पहले निकाल लेथो करके। वैसे ज़्यादा तो मोला पता नहीं संगवारी, हमन का का करथे, कैसे करथे तेला। जितना थोड़ा बहुत मतलब माँ करथे ना, ओला देखे हूँ, जानथों। अउ कई झन मन तो मतलब खाए बर भी बुलाथे, लेकिन हमर तरफ ना नहीं बुलाए खाए वाए बर, बस अपन मतलब घर के लिए ही बनाथे संगवारी हो। एक दो झन के यहाँ मतलब दे हबन, ऐसे खाए बर तो नहीं बुलान संगवारी हो मन। ऐसे में अब बुलाना चाहिए बोलथे, लेकिन हमर तरफ ना नहीं चले। तो संगवारी हो, चलो बने रहो व्लॉग में। अब ए तरफ एदे पूड़ी ला भी निकालत हो संगवारी हो, मतलब दो चार ठो। ओकर बाद मतलब मैं ही बेल के निकालत हूँ, ओकर बाद ना मोर हस्बैंड हा बेलही। तो चलो बने रहो व्लॉग में। एदे नहा के आगे ना, ओकर नहा के लेना थोड़ा से बना ले मैं ह। वैसे कुछ भी बनाथो ना, हेल्प तो करथे एहा, अकेला तो नहीं बनाओं संगवारी हो, कि अकेला करना थोड़ा सा मुश्किल है। संगवारी हो, देखो आज एक पूड़ी सेकत हे। बनाथो। चपकिस भी हे भाई, बेलिस हे। नहीं, बने गोल गोल हे। देखो संगवारी, गोल गोल बेले मस्त। चपक के मत रह। फुट रहा, फोड़ डरेस। चपके, चपके। पलटा। सीखा था तो सीख गया। सीख गया, सब सीखे के बाद में कोर्स करे हैं, क्या कहते हैं? कुकिंग के? आज कुकिंग के। नहीं? हाँ। पहले होटल में काम करते हैं। कुछ भी। तो संगवारी हो, एदे पूड़ी बनही ना, ओकर बाद बड़ा ल बनाहूँ। बड़ा बन गई हे, मतलब थोड़ा से निकाले हूँ एदे पूजा बर, ओकर बाद एदे डालहूँ बच्चे, अभी पूरा बड़ा। ये देखो मस्त फूले हे। मस्त बेलथस, लेकिन ना एको कन आटा नहीं लगे। देखो संगवारी, आटा में बेले, लेकिन आटा के नामो निशान नहीं दिखत। आथे संगवारी, अलवा जलवा। अतना पान तो मैं नहीं बेल सकूँ। अपन बना खा जाते हैं। हाँ? अपन बनाए खाए के दिन आ जाते हैं। खवाए के दिन घलो आ जाते। अभी संगवारी हो भात और का बने जी, दाल। चलो दिखात हूँ। ये देखो सेवई बना हूँ, ए तरफ ये देखो तुरई और बरबट्टी सब्जी, दाल और चावल भी बन गए। अब भून देबो, ओकर बाद खाबो ना जी। ये थोड़ा बचिस हे, मैं डालहूँ बड़ा ला। ये देख संगवारी हो, पूड़ी वगैरह तो बन गए, ते दे बड़ा ला डालत हूँ लास्ट, लास्ट में मतलब बड़ा ला बनात हूँ। ऐसे थोड़ा बहुत तो निकाल ले रहे हूँ पहले से, जैसे कि आप मन देखे हो। अब ये दे नीचे उतार के बनात हूँ, काबर कि पैर ना बहुत ज़्यादा दर्द कर देथे मोर अभी के टाइम में भी, काबर कि हालत खराब रहथे मोर, एकदम ज़्यादा ना थकावट लग जाथे, ओकर वजह से नीचे उतार के गैस ला बनात हूँ। हाथ ला ना काटे हूँ, हाथ में एक घाव कटा है, एक घाव लगे। संगवारी हो, ए हरे उड़द दाल के बड़ा, बहुत टेस्टी लगथे, मतलब मोला बहुत पसंद है उड़द दाल के बड़ा। और खास करके ना छिलका वाला दाल के बनावे ना तो ज़्यादा अच्छा लगथे। एक दिन रोटी फूटिस। सब आगे से अच्छा। संगवारी हो, दे खाना पीना बन गे, तो माँ ह एदे पहिली हूम देवत हे, पूजा करत हे। हमन तो ऐसे करबो संगवारी हो, आप मन कैसे करथे बताओ। ऐसे सबके अलग-अलग मतलब नियम रथे भाई, कोई अलग करथे, कोई अलग करथे, है ना। अपन अपन मतलब एरिया हिसाब से, अपन गांव हिसाब से करथे सब। और हमार तरफ तो ऐसे सिंपल ही चलथे भाई। ये तो मोर पति देव देवत हे, ओकर बाद फिर मैं प्रणाम कर लूँ। हो गया पूरा। तो संगवारी हो, गुड़ अउ ना धूप ला डालथन, मतलब गुड़ में देना चाहिए बोलथे, है ना, गुड़ में हूम देना चाहिए। तो हम बहुत याद से रखे हुए गुड़ ला तो जरूर से। संगवारी हो, आज के मोर वीडियो ना बस अतनी तक हे। तो लाइक कर दो, शेयर कर दो अउ कमेंट कर दो। अउ जे संगवारी मोर चैनल में नवा हो ना, ओमन ना सब्सक्राइब कर दो। तो संगवारी हो, मिलथन जल्दी एक नया वीडियो में। तब तक ले बाय बाय, जय छत्तीसगढ़।